कौन है मीरा? अरे तुझे पार्टी कर कौन भाई? चिन्मय तो मो देवी। हाँ मो देवी प्रति मु बहुत अन्याय करिछि। से प्रति मुहूर्ते दादा दादा कही कांदुछि आ ता असहाय लो वृंदा गुड़ाक मत अभिशाप दउछि मीरा, मत बहुत अभिशाप दउछि। नहीं चिन्मय नहीं, तम देवी आ अभिशाप दबनी किसी तुमको केबे भी किछि कहबनी काहे कि ना ता कथा को पार्टीटा सब दिन पई बंद हो जाइछि। मीरा अरे कौन है? अरे मो देवी कौन है? तम देवीटा मरी जाइछि। अरे मु तो दादा देखुची मु मानुची तो मते मु बहुत अन्याय करिछि। हेले तू मते चौथाटा देबो ना मानि देबी। हेले तू मते जरा कथा कह दादा बोली डाक देबी। मु तो चिन्ह दादा आसीछि देबी। उठ देबी उठ देबी। चैती आलो ए चैती मु जाइकी लोकंग पक्षरु भोजी भात मागिकी नहीं आसीछि। ए माँ झील तो ये शोते कुआड़े चली गले के जानी कौन जो कहबी ताकू। चिन्मय आलो आखि खोले बा हेटी अनेला एटी बसु बसु मते टिके निद होय गला। कौन बसु बसु निद हो गला? ए देख मु भोजी नहीं आसीछि हम झियो खाइबो परा चल जीवा चल। जे काई जियो गुडा कुन ए चैती आम झियो कहाँ है? जियो एट तो मोरी पक्कर सोइतिला सते तो छेड़ा मोरी पक्कर सोइतिला कोड चले गले कहिला ए कोड गला चलला में टिके देखिबा। आलो तो ताता पाकु चली गला की चले जाइते बोते चले देखिबा। कौन जो कहंती तोते चलो ना ए मां देवी देवी ए मां चिन्नू मीरा ए मीरा अरे कौन है तुम मैंने में कांदुच कहीं? चिन्नू ए मेरा अरे कौन है अरे तुमने एते कांदुच कहीं? अरे कौन है कथाटा खोल के न कहले मो जानिबे केमिति? नुआ बहू हम देवी। हाँ मु तो से देवी के खोजुथिली भोक लागुथिला बोले कहूथिला तम भाई जाइथिले भोजी आनिबा पई। ता भीतर में माझ से बारंडारे टिके सोई पड़िथिलो तापरे छुआटे उठी कुआडे चाली गला जे देखो चिनु मते किंतु भारी डर लागुची पुणी थरे जदि गीता देखि देबो ना ताको पुणी मारिबो। नहीं नुआ बहू हम देवी कुआडे जाइबी? कुआडे जाइनी से कुआडे जाइबी? ताले कुआडे गला? से साइड सोइची। ए देवी बापा एई कथा कहबे बोली गोटे छोट पिला परे कय कय हे कांदु आम छोटे कुआडे जाइनी मु एइटी जाई रागी के हो हेला तू जा से उठा भोक लागुथिला परा आलो जाउनु सब बेले एमती कहउछ कोन ए देवी अले तते भोक लागुथिला बोली कहउथिलो परा तो बापा तो पई भोजी भात नै के आछती तू कोन भोजी खाई पडी अले झियो तते म एते डाकिलिडी तू कोन सोडोनु तू कोन मो परे रागी चुकिलो? ए देवी अपा देखला मो छोटा को देखलो मो छोटा देह सारा को एते गुडा रक्त। ए चिनु ए चिनु ए मीरा अरे मोर झियो कोन होइछ? मो झियोर देह सारा रक्त। अरे कौन है तुम किसी कहू न कहीं की? ए चिनु ए मीरा अरे कौन है जी मो छोटा देह सारा कोन एते गुडा रक्त अरे कहू न कहीं की? नुआ बहू हम देवी आवे दुनिया रे नहीं। आखी गोलवा आखी गोलवा ए देख मा मु तो भाई पिठा आनी
ଜାଣିଛି ତୁ ଖାଇବୁ ପରା ଉଠ ମା ଉଠ ଏ ମା ଦେବୀ ଏ ମା ଦେବୀ ହେଲେ ଭୋଜି ଭାତ ଖାଇବା ପାଇଁ ତୁ ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡୁଥିଲୁ ନା ତୋ ବାପା ତୋ ପାଇଁ କେତେ କଣ ଭୋଜି ନେଇକି ଆସିଛନ୍ତି ତୁ କଣ ଖାଇବୁ ଏ ଦେବୀ ବାପା ଏଇ ମୋ ଝିଅକୁ ଭାତ ଦିଅ ମୋ ଝିଅକୁ ତିଅଣ ଦିଅ ମୋ ଝିଅକୁ କ୍ଷୀରି ଦିଅ ମୋ ଝିଅକୁ ପୁରୀ ଦିଅ ମୋ ଝିଅକୁ ମଝି ପେଟ ଭର୍ତ୍ତି କରି ଖୁଆଇଦେବି ପେଟ ଭର୍ତ୍ତି କରି ଖୁଆଇଦେବି ଏ ମା ଦେବୀ ହ୍ୟାଲୋ ଆଖି ଖୋଲି ଅନାଲୋ ହ୍ୟାଲୋ ଟିକେ ଆଖି ଖୋଲି ଅନା ଏ ଚୁପ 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 ଏ ଚୈତି ଆଲୋ ତୁ ଡାକିଲେ ମୋ ଝିଅ ଉଠିବନି ଏ ମା ଏ ଆଖି ଖୋଲ ମା ଏ ଦେখ ମୁଁ ତ ବାପା ଡାକୁଛି ତୁ ଖାଇବୁ ପରା ଏ ଦେଖିଲୁ ତୋ ମାଟା କେମିତି ବିକଳ ହୋଇ କାନ୍ଦୁଛି ଏ ମା ଆଖି ଖୋଲ ମା ଏ ଚୈତି ଆମ ଝିଅ ଆଉ ତତେ ମାମା ଡାକିବନି କି ମତେ ବାବା ବି ଡାକିବନି ଦେବୀ କି ଭୋଜି ଖାଇବାକୁ ଦିନ ଦିହିପରରୁ ଯାଇଛନ୍ତି ଯେ ରାତି ଆସି ଅଧା ହେଲାଣି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ଦେଖା ନାହିଁ ମନା କରୁଛି ଯୋଉ ପୁଅକୁ ପାଠ ପଢ଼େଇ ମଣିଷ କଲୁ ଆରେ ସିଏ ତ ଆମ ନିଜର ହେଲାନି ନିଜ ସୁଖ ପାଇଁ ଜାତି ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଲା ସେଇଟା ଆମର କି ପୁଅ ତଥାପି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀଙ୍କର ଜିଦ୍ ଆମେ ଚିନ୍ନୁକୁ ଦେଖିକି ଯିବୁ ଚୈତା ଓ ଚୈତା ବହୁ ଓ ବହୁ ଆରେ ତମ ଦି ଜଣଙ୍କର ଯଦି ଭୋଜି ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ତ ତମେ ଆସିଥାନ୍ତ ମୋ ନାତୁଣୀ କାହିଁକି ସାଙ୍ଗରେ ଆଣିଥାନ୍ତ ଆରେ ସିଏ ଥିଲେ ମୁଁ ଏକୁଟିଆ ହେଇନଥାନ୍ତି ସିଏ ନାହିଁ ବୋଲି ଏ ଘରଟା ସୁନସାନ ହେଇଯାଇଛି ମୋତେ ଖାଲି ନୀରବ ଲାଗୁଛି ସେମିତି ସାରା ଜୀବନ ନୀରବ ହେଇଯିବ ବାପା ଆଉ ସେ ନୀରବ ଭିତରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଝୁରି ଝୁରି ମରିବା ବାପା ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ଅଧାରେ ରହିଗଲା ବାପା ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ଅଧାରେ ରହିଗଲା ମୋ ପାଇଁ ଆଉ ଏ ରାତି ଆସିବନି କି ମୋ ଆଖିକି ଆଉ ନିଦ ହବନି କପତି ପରି କାଳେ ଝୁରି ଝୁରି ମରିଯିବି ବାପା କେବଳ ଝୁରି ଝୁରି ମରିଯିବି ଆରେ କଣ ହେଇଛି ତମେ ମାନେ କାନ୍ଦୁଛ କଣ ହେଇଛି ମୋତେ ଖୋଲି କହ କଣ କହିବି ବାପା କି କଥା ଆଉ କହିବି ଆମ ପାଖରେ ଆଉ କନ୍ୟାଦାନ ନାହିଁ ମୋ ଗୋଟାଏ ଆଠ କଡ଼ି ମୋ ଗୋଟାଏ ମହାପାପିଣୀ ଯୋଉ ଡାଳ ଧରୁଛି ସେଇ ଡାଳଟା ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି ବାପା ସେଇ ଡାଳଟା ଭାଙ୍ଗି ଏ ବହୁ ଆରେ ତମ ଦି ଜଣଙ୍କୁ ଦେଖି ମୁଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇ ପଡୁଛି ଆରେ କୁହ କଣ ହେଇଛି ଆଉ ମୋ ନାତୁଣୀ କୁଆଡେ ଗଲା ଆରେ କୁହ ମୋ ନାତୁଣୀ କୁଆଡେ ଯାଇଛି ତମକୁ ଏ ବୁଢା ବାପର ନିୟମ ତମ ନାତୁଣୀ ଆଉ ନାହିଁ ବାପା ନାହିଁ କୁଆଡେ ଯାଇଛି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡି ସିଏ ଚାଲି ଯାଇଛି ଆରେ ଚାଲି ଯାଇଛି କୁଆଡେ ଚାଲି ଯାଇଛି ମରି ଯାଇଛି ତମ ନାତୁଣୀ ଜେଜେ ଗୋଟେ ଚଷମା ଭାଙ୍ଗିଗଲା ତ କଣ ହେଲା ମୁଁ ପାଠ ପଢି ଚାକିରି କଲେ ତମ ପାଇଁ ଚଷମା କମ୍ପାନୀ ଖୋଲିଦେବି ଏ ଦେବୀ ମତେ କଥା କୁହ ମତେ ତୋର ଜେଜେ ବୋଲି ଡାକ ଆଲୋ ତୁ ପରା କହୁଥିଲୁ ଜେଜେ